आर सबसे पहले जहाँ उगे किरनिया, आर सबसे पहले जहाँ उगे किरनिया, होला सुहावन बिहान हो। और वही रे देश में घर मोरे बाणे, नाम परल हिंदुस्तान हो। हाँ, देखल जा भारत की विविधता के ऊपर एगो रचना हम लिखले बानी, हमार भारत देशवा। तनि चाहिए आप लोग के अगर अच्छा लगी तो एक लाइक कर जाई। आर पेड़वा पर हम कौआ देखली, पेड़वा पर हम कौआ देखली, गौआ में एगो नौआ। आर पेड़वा पर हम कौआ देखली, गौआ में एगो नौआ। तेलिया के घर पौआ देखली, कौआ नौआ पौआ, तीनों ये कही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा हमके। अरे नागा में हम गालू देखली, जंगल में हम भालू। आरे नागा में हम गालू देखली, जंगल में हम भालू। सब्जी में हम आलू देखली, और सब्जी में हम आलू देखली, गालू भालू आलू, तीनों ये कही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा। आरे रोडवा पर हम गाड़ी देखली, कोहड़ा के घर हाड़ी। आरे रोडवा पर हम गाड़ी देखली, कोहरा के घर हाड़ी। तरकुल पर हम ताड़ी देखली, आरे तरकुल पर हम ताड़ी देखली, गाड़ी हाड़ी ताड़ी, तीनों ये कही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा। आरे गौआ में हम माली देखली, आरे गौआ में हम माली देखली, ससुराल में साली। अरे गौआ में हम माली देखली, ससुराल में साली। अरे कनवा में वो करी बाली देखली, अरे कनवा में वो करी बाली देखली, माली बाली साली, तीनों ये कही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा। सरकारी नौकर अलगर्जी देखली, और सरकारी नौकर अलगर्जी देखली, और नेता एगो दर्जी। सरकारी नौकर अलगर्जी देखली, और नेता एगो दर्जी। पत्रकार एगो फर्जी देखली, अरे पत्रकार एगो फर्जी देखली, अलगर्जी दर्जी फर्जी, तीनों एक कही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा। शिव जी को त्रिशूल देखली, और शिव जी को त्रिशूल देखली, गंगा जी में पुल। और शिव जी को त्रिशूल देखली, गंगा जी में पुल। और गेंदा को एगो फूल देखली, त्रिशूल पुल फूल, तीनों एक ही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा। रामनगर का राजा देखली, अरे रामनगर का राजा दिखले, पिए लाऊ गांजा। अरे रामनगर का राजा देखली, पिए लाऊ गांजा। 12 चवर का बाजा देखली, अरे 12 चवर का बाजा देखली, राजा गांजा बाजा, तीनों ये कही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा। आर सब्जी में एगो बंडा देखली, देखा जा भाई। आर सब्जी में एगो बंडा देखली, मुर्गी को एगो अंडा। सब्जी में एगो बंडा देखली, मुर्गी को एगो अंडा। भारत माँ का झंडा देखली, आरे भारत माँ का झंडा देखली, बंडा अंडा झंडा, तीनों एक ही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा, ये भारत देशवा।
अरे पंडित जी का पतरा देखली। अरे भाई पंडित जी का पतरा देखली, घर के बाहर खतरा। अरे पंडित जी का पतरा देखली, घर के बाहर खतरा। खाए खातिर लतरा देखली हो। अरे खाए खातिर लतरा देखली, पतरा खतरा लतरा तीनों एक ही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा। ये भारत देशवा। नदिया में एगो नैया देखली। आरे नदिया में एगो नैया देखली, कामधेनु एगो गैया। नदिया में एगो नैया देखली, कामधेनु एगो गैया। घरवा में हम मैया देखली। और घरवा में हम मैया देखली, नैया गैया मैया तीनों एक ही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा। ये भारत देशवा। खेतवा में हम बिया देखली। आर खेतवा में हम बिया देखली, मड़ई पर एगो घिया। अरे खेतवा में हम बिया देखली, मड़ई पर एगो घिया। तबली की कमियाँ देखली। अरे तबली की कमियाँ देखली, बिया घिया मियाँ तीनों एक ही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा। इहो भारत देशवा। अरे पूरे विश्व में कोरोना देखली। अरे पूरे विश्व में कोरोना देखली, सोनभद्र में सोना। अरे पूरे विश्व में कोरोना देखली, सोनभद्र में सोना। गरीबी में रोना देखली। अरे गरीबी में रोना देखली, कोरोना सोना रोना तीनों एक ही में मिलौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा। ये भारत देशवा। आरे बुरुबक बनौले बा, बुरुबक बनौले बा। ये भारत देशवा हमके बुरुबक बनौले बा। ये भारत देशवा हमके। जय श्री राम।